जय जोहार संगवारी हो, संगवारी हो आप मन के स्वागत हे आप मन के अपन चैनल सीजी फनी जोन मा। अउ हर बार के जैसे संगी संगवारी हो, मैं आप मन बर फिर से एक ही मनोरंजन हंसी ठिठोली के नवा वीडियो लेकर आ गे हूँ। अउ संगी संगवारी हो, ये वीडियो ह भारी ज्यादा मजेदार होए वाला हवे, त वीडियो में आखिर तक बने रहो। अउ आज के वीडियो में संगी संगवारी हो, मैं आप मन ला एक से एक अतरंगी नमूना मन करा मिलाए वाला हूँ। अउ ये अतरंगी नमूना मन के एक से एक अतरंगी कांड ला आप मन ये वीडियो में देखे वाला हो अउ खिलखिला के भारी ज्यादा हंसे वाला हो संगी हो। त चला संगी संगवारी हो, ज्यादा देर न करत हुए मैं आप मन ला ले चलूं ये हंसी भरी दुनिया में। संगी संगवारी हो, नया साल आए वाला हवे अउ यही नया साल में ए करा जो शख्स ह दिखत हवे, ये ह नया साल के पार्टी ला करत रहिस अउ नया साल के पार्टी जब ये ह करत रहिस त एकर खाना ह खतम हो गिस अउ ये ह ऑनलाइन खाना मंगवाइस अउ जैसे ही ये भाई सब ला खाना मिलिस, ये ह तो डिलीवरी बॉय संग में देखा कैसे नाचे लगिस अउ ये डिलीवरी बॉय के भी मजा ला दुगना कर दिस अउ ये डिलीवरी बॉय भी नया साल के भाई ए करा नाच के मजा ले लिस। अउ ये डिलीवरी बॉय ह तो सोचत रहिस, भाई ये काम के वजह से मोला नया साल में कोई एंजॉयमेंट नहीं मिलही कहिके, लेकिन ये डिलीवरी बॉय ला तो फुल ए करा एंजॉयमेंट मिल गिस। जा, जाके मेरे बाटले से दो घूंट मार ले, जा। आप जाओ, आप काम करो, आप काम करो। अउ संगी संगवारी हो, आप मन जरा सा एक बात ला तो मोला बता दो कि आप मन ला कोन कोन ला खाना बनाए नहीं आए। कई मन अइसने होही भाई, जेमन ला खाना बनाए के बारे में कुछु नहीं मालूम होही, अउ जेमन ला खाना बनाए नहीं आए, खास मैं ओकरे मन बर ये वीडियो ला लेकर आए हूँ, जेमा ये जो दीदी दिखत हवे, ये हमन ला बताही कि भाई खाना ला कैसे बनाए जाथे। त चला संगी संगवारी हो, देखा जाए। अरे, अरे, अरे भाई, ये किचन में तो दीदी ह पूरा अपन जलवा ला बिखेर दिस। आग लगा दी, आग लगा दी, आग लगा दी। अरे भाई, हमन तो यहाँ पर खाना कैसे बनाथे ओला सीखे बर आए रहेन, लेकिन ये दीदी ला देख के तो ऐसे लागत हे कि भाई, एला तो गैस भी जलाए बर नहीं आए। अरे ससुर जी, अगर तुम मुझे बता देते ना कि तुम्हारी लड़की के ये हाल है, तो तुम्हारी लड़की से मैं शादी नहीं करता और तुम्हारे पिछवाड़े पे चार डंडे मैं अलग से मारता, सही बता रहा हूँ। खैर, दीदी ह तो वक्त रहिस अपन जलवा ला समेट डरिस ए करा, लेकिन भाई, ये खाना बनाए वाला ट्यूटोरियल ह तो भाई अधूरा रह गिस। अब कुछ नहीं हो सकता क्या? अउ संगी संगवारी हो, हम आम आदमी मन तो भाई पुलिस के भारी ज्यादा इज्जत ला करथन, अउ ये पुलिस वाला मन भी भाई दिन रात हमर सेवा में लगे रथे। एकरे वजह से भाई पुलिस वाला मन के तो भारी ज्यादा इज्जत करना चाहिए। लेकिन संगी संगवारी हो, कुछ पुलिस वाला मन ऐसे रथे कि जेमन भाई अपन हाथेच ले अपन इज्जत ला गंवा जाथे। जैसे कि भाई ए करा ये साहब ला ही देख लेव, अउ यहाँ पर ये साहब हा भाई दारू ला पी के फुल टल्ली हो गे हवे, अउ भाई अजीब अजीब हरकत ला यहाँ पर हमन ला दिखात हवे अउ यहाँ पर करत हवे। अउ जब ये साहब हा भाई अजीब अजीब हरकत करे के बाद में थक गिस, त देखा भाई कैसे जमीन में लोट के योगा यहाँ पर हमन ला दिखात हवे। अउ ये हरकत ला देखे के बाद मैं तो एके ठी गोठ ला कहां भाई, यहाँ पर ये वीडियो ला जब एकर साहब मन देखे होही, त भाई एकर अच्छे से बैंड हा बज गे होही। बात तो सही है। क्या करा जाए इसका? बताओ, अभी क्या करा जाए इसका? ये अभी ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है। मैं बोला है ना, पिक्चर अभी बाकी है। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। अरे साहब, अतका झन पिए कर भाई, थोकुन इज्जत के भी ध्यान ला रखे कर। अउ संगी संगवारी हो, बच्चा मन भाई भारी ज्यादा मासूम होथे, अउ कभी-कभी ते मन ला अतका भी नहीं पता रहे कि भाई ये मन काय हरकत ला करत हवे अउ ओकर नतीजा का होही, यहू ये बच्चा मन ला नहीं मालूम रहे। त भाई उसने कुछ वीडियो अब मैं आप मन के सामने लाए वाला हूँ। यहाँ पर देखा भाई, एक मम्मी जी हा रोते रोत एक वीडियो ला रिकॉर्ड करत हे, अउ यहाँ पर भाई दो ठी बच्चा मन ऐसे हरकत कर दे रहिन भाई, ये मन के ममा ला भाई रोना आ गे रहिस। अब एक नजर संगी संगवारी हो यहाँ पर देख लो कि काय बात होए हावे। Time, this is real time. I'm crying because, look, Teddy found the buzz cutter. Eloise, turn around. Turn around. Oh my God, oh my God. Look it. Do you like your haircut? No. ये बच्चा मन भाई ट्रिमर लेके खुदे के बाल ला यहाँ पर उड़ा दे हवे, और ये बच्ची के बाल ह तो दूसर बच्चा ह अइसे काटे हवे कि जैसे भाई यहाँ पर ये अपन टैलेंट आजमात रहिस। ओकरे बाद तो कथे संगी संगवारी हो कि ये बच्चे मन करा बड़े के चीज ला भाई हमेशा दूर रखना चाहिए। माशाअल्लाह, सुभान अल्लाह, क्या कारीगरी है। अउ एमन करा बड़े के चीज ला नइ लुका के राखिया संगी संगवारी हो, तो भाई इसने कांड होना तो तय हवे। अब ये वाला वीडियो में देख लेवा संगी हो, यहाँ पर एक ठी स्ट्रीट आर्टिस्ट ह भाई गिटार लेके गाना के प्रोग्राम ला करत रहिस, और ये सिंगर के गाना ला भाई जितना यहाँ पर लोग मन रहिन, ओमन भारी ज्यादा पसंद करत रहिन। लेकिन वही समय देखा संगी संगवारी हो, एक ठी पुलिस वाला साहब हा यहाँ पर आगिस, और यहाँ पर भाई ये पुलिस वाला साहब हा ये सिंगर ला भाई भारी बदतमीजी से यहाँ से उठा दिस और यहाँ ले जाए बर कहिस। और यहाँ पर भाई ये सिंगर के एको ठी गोठ ला ये पुलिस वाला भाई साहब हा नइ सुनिस भाई, ओकर भारी बेइज्जती करके यहाँ ले भेज दिस, जो हा बिल्कुल सही बात नइ रहिस। जो आवाज दे रहे, नहीं सुनेगा तो क्या करेंगे? खड़े हो। चलिए भाई। तरीका है, नहीं तो करें। खड़े हो। इलेक्शन लड़ना है। और ये वीडियो ला देखे के बाद भाई संगी संगवारी हो, आप मन के काय राय हवे, जरा सा कमेंट बॉक्स में बता देहू। ये पुलिस वाला भाई साहब हा सही करिस या गलत करिस? बुरा लगता है भाई, आप दिल से लगता है भाई, आप समझ ही सकते हो। अब संगी संगवारी हो, मैं जो वीडियो आप मन ला दिखाए वाला हूँ, पिक्चर के सीन से कम नहीं हवे, नहीं समझ आथे संगी संगवारी हो, तो चला मैं आप मन ला ये वीडियो दिखा दूँ। आप यहाँ पर देख लेवा संगी संगवारी हो, जे ट्रेन में लोग बाग मन सफर करत रहिन भाई, वो ट्रेन के डब्बा है तो देख लेवा यहाँ पर खुदे सफर में निकल गे हवे। Bye, have a great time. अब यहाँ पर ये ट्रेन है भाई, पीछे वाला डब्बा ला तो वही करा छोड़ दे हवे। अब पता नहीं भाई ये लोको पायलट ला कब ये बात के पता हा चलही, और ये लोको पायलट ला जल्दी ये बात के पता चल जाए, नहीं तो भाई एक एक करके सारा डब्बा हा अलग हो जाही, इसने लागत है। और लोको पायलट हा लास्ट स्टेशन तक भाई बिल्कुल अकेला रह जाही। ये काम एक ही कमीना कर सकता है। मैं तो टूट गया, टूट गया मैं तो अब। अउ आजकल तो संगी संगवारी हो, ये लोग बाग मन भाई इंटरनेट में फेमस होए बर एक से एक वीडियो ला बनात रथे, अउ वीडियो ला रिकॉर्ड करत रथे, ताकि भाई इंटरनेट में एमन के बहुत ज्यादा नाम हो जाए अउ वीडियो ह भाई वायरल हो जाए। अब यहाँ पर देख लेवा संगी संगवारी हो, ये हॉस्टल वाला लड़का मन भाई पतली कमरिया गाना पर यहाँ पर ठुमका लगात रहिन, जेकर कुछ घंटा बाद में का होइस, चला आप मन भी देख लेवा भाई। आइए देखते हैं, मजा आएगा। पतली कमरिया मोरे, तिरछी नजरिया मोरे। 24 hours later. अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आईएएस वाईएएस बनो और देश को संभालो। त देख डारा संगी संगवारी हो, ये हॉस्टल के वार्डन है भाई, प्रिंसिपल करा एमन के शिकायत कर दिस। अब पतली कमरिया के चक्कर में एमन के मुर्गा कमरिया वाला डांस है यहाँ पर शुरू हो गए रहिस, जेकर बाद तो भाई एमन के कमरिया है भाई पक्का टूट गए होही। और ये टूरा मन के बीच में एक ठी टूरा है यहाँ पर सर ला कहत हवे कि सर भाई बख्श दो, काबर कि इसने मुर्गा बने बने में हमर सांस हा फूलत हवे। सर, सांस फूल रहा है। अच्छा। और संगी संगवारी हो, ठंड के मौसम हा चलत हावे और ये ठंड के मौसम में भाई आदमी मन रात में घर से बाहर निकले में भारी ज्यादा कतराथे और जैसे जैसे रात हा बढ़थे भाई ये ठंड हा भी भारी ज्यादा बढ़ जाथे और एकरे वजह से भाई कुछ मन के का हाल हो जाथे, आप मन खुद देख लो संगी संगवारी हो। अब एकर देख लेवा संगी संगवारी हो, ये कका ला भाई इतना ज्यादा ठंड लागत हावे कि भाई एक नहीं, दू नहीं, 10 नहीं भाई, देखत हा कतना सारा यहाँ पर चद्दर ला ओढ़ ले हावे। हाय हाय। कंबल में संबल। हाय हाय। अजब सा ये दंगल। हाय हाय। एला देख के तो अइसे लागत हावे कि भाई पूरा हमर भारत देश के ठंडा एकरे घर में आके खुसर गे हावे। तभी तो अतना सारा चादर कंबल ला भाई एकरा ये भाई साहब हा ओढ़ ले हावे। गर्म होने लगे तेरे को देख के आज। अब जो वीडियो संगी संगवारी हो आप मन ला दिखाए वाला हंव भाई, एला देखे के बाद आप मन तो एक ठी गोठ ला कहे वाला हो कि भाई ये वीडियो में अइसे का खास बात हावे। त नहीं समझ आथे संगी संगवारी हो का खास बात हावे वीडियो में, त चला वो खास बात ला मैं आप मन ला दिखाऊं। ये भगवान, क्या जुल्म है। चाचा, गलत हो रहा है। त देखा संगी संगवारी हो ये वीडियो ला। अब यहाँ पे संगी संगवारी हो हजारों शराब के बोतल ला भाई ये पुलिस वाला मन रोड रोलर के मदद ले तोड़त ला हवे। अउ ये वीडियो ला देख के भाई ये शराबी भाई मन के दिल में बहुत ज्यादा ठेस पहुंचे होही, पक्का बात हवे। अउ ये वीडियो ला देख के भाई शराबी मन पक्का चक्कर खा के गिर जाही। अउ ये शराब के बोतल ला तोड़े के एक ठी जबरदस्त कारण हवे संगी संगवारी हो, काबर कि ये शराब हा भाई इलीगल तो हवे, साथ ही ये शराब हा पूरी तरीके से नकली भी हवे। मतलब संगी संगवारी हो, ये शराब हा भाई अस्पताल ला दावत दे वाला है। अभी हम जिंदा हैं। अउ संगी संगवारी हो, जब भी कोई टूरा मन भाई ट्रैफिक रूल ला तोड़थे, त पक्का ओमन ला सजा होथे। लेकिन भाई ये मामला में लड़की मन ला कोई सजा नहीं होय। अउ जहाँ पे संगी संगवारी हो भाई, अगर लड़का मन करा हेलमेट नहीं रहे, त ये पुलिस वाला मन भाई चालान तो काट देथे, साथ में भाई टूरा मन ला गुदरी पिटान दे के धो भी देथे। मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। अब यहाँ पर देख लेवा संगी संगवारी हो, यहाँ पर ये साहब भाई ये टूरी मन ला भाई समझा के छोड़ दिस, लेकिन ये समझाए के तरीका हा भारी मजेदार हवे। हाँ। हाँ, बिटिया, वो हेलमेट क्यों नहीं पहना तूने? अभी मजा आएगा ना भिड़ू। तो मैं जीटी से यहाँ तक आ रही थी। तो यमराज भी यहीं से बैठा होगा नीम के ऊपर, फिर दिक्कत आएगी ना। अच्छा थोड़ी लगेगा भाई। देखो, बाल वाल तो फिर भी बन जाते हैं, कई बार अपन ये सोचते भाई बाल खराब हो जाएंगे, बेटा जिंदगी खराब हो जाएगी। तुम्हारे पेरेंट्स अपने सोचते होंगे भाई बच्ची सुरक्षित है, और थोड़ा सा भी आजकल कट मार के चलते हैं लोग, तेज चलते हैं, तो क्या करोगे आप बताओ? आपका चालान कर दे? जिंदगी हो तो ऐसी हो। नहीं सर, यहाँ से यहाँ तक ही आ रही है। भाई तुम्हारी जैसी हमारी बच्चियां हैं, लेकिन बच्चियों को भी समझना चाहिए ना, है ना? तो हमारी बच्चियों को ध्यान रखना चाहिए। ये तू समझाई क्यों नहीं बेटे पीछे वाली गुड़िया? माफ कीजिएगा, ये ठीक नहीं हो रहा सर, आप गलत कर रहे हैं सर, मैं खुल के बोल रहा हूँ सर, सॉरी, क्षमा चाहते, लेकिन आप गलत कर रहे हैं। त संगी संगवारी हो, आज के वीडियो ला ई करा समाप्त किया जाए। मैं आशा करत हूँ संगी संगवारी हो कि ये वीडियो हा आप मन ला भारी ज्यादा पसंद आए होही। अगर पसंद आए होही संगी हो, त अभी के अभी चैनल ला सब्सक्राइब कर देहू, काबर कि एकर बाद मैं आप मन के सामने में एक से एक धमाका वीडियो लाए वाला हूँ। अउ जात जात एक निवेदन है संगी संगवारी हो कि आप मन छत्तीसगढ़ के कौन कौन से कोना से वीडियो ला देखत हो, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। त चला संगी संगवारी हो, बहुत जल्दी मिलथन अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।